जयगुरु ମୁଁ ଦେବରାଜ ୱେଲକମ୍ କରୁଛି ମାଇ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ ଦେବରାଜ ଲାଇଭ୍ ଭିଜନ୍। ଆପଣମାନେ କେମିତି ଅଛନ୍ତି? ମୁଁ ତ ଭଲରେ ଅଛି। ଆଶା କରୁଛି ଠାକୁରଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣମାନେ ଭଲରେ ଥିବେ। ଭଗବାନ ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଯିବା ଗୋଟେ ନୂଆ ବ୍ଲଗ୍କୁ। ଆଜିର ନୂଆ ବ୍ଲଗ୍ରେ ଯିବା ଗୋଟେ ସେ ବିଶେଷ ସତ୍ସଙ୍ଗ ଯିବା ଦେଖିବା ସଦୈବ ଆମର ଭାଇଙ୍କର କେତେ ସୁନ୍ଦର ଯାଜନ। ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି କ'ଣ ଲାଗୁଛି ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇବେ। ଆଉ ଡେରି କରିବେନି, ଆସନ୍ତୁ ଯିବା ଦେଖିବା ସଦୈବ ଭାଇଙ୍କର କେତେ ସୁନ୍ଦର ଯାଜନ। ଆସନ୍ତୁ। परमाराध्य जगत जननी श्री श्री ब्रह्मा परम पूज्य पाद श्री श्री बड़दा परम पूज्य पाद श्री श्री आचार्य सभी चरण कोटि कोटि प्रणाम। आज पुण्य सांध्य सत्संग उपस्थित मोर बरेण्य विरोधा सम्माननीय कर्मी भाई गुरु भ्राता कल्याणमय मातृमंडली छोट छोट पिलाए समस्त उद्देश्य मोर यथामान्य प्रणाम एवं जय गुरु निवेदन रखे। आज आमर परम श्रद्धेय जाजक कर्मी श्रीजुक्त जगबंधु भाई नूतन गृहर प्रतिष्ठा बा गृह प्रवेश उपलक्षे सत्संग प्रदान करिसंती। निश्चित भाव से परम पिता पाखे प्रार्थना करुथिबे ए गृहटी खूब सुंदर सुष्ठु भाव समापन हो एवं तांकर प्रार्थना मध्य ठाकुर पाखे अच्छी। ठाकुर मध्य मंजूर करछंती सुंदर घरटी करिवार क्षमता तांकु देइछंती। किंतु वास्तव रे सेई गृहटा जे समस्तंकर स्वस्ति स्वस्ति एवं आनंदर स्थान हो ये कथा चाहती श्री श्री ठाकुर। कहीं ना ए घर को जे आसीबो से प्रथमे घरटा भीतर को बसिले निजे निजे आनंद अनुभव करिवो, स्वस्ति अनुभव करिवो एवं तार आप्राणता ए घर प्रति रहिवो। ताहले घरटा को केमिति कले एई जिनिसटा हबो ना वास्तव रे ठाकुर कहउछंती जे निजको इष्टार्थे परिचालना करे तार सब जिनिस सुष्ठु सुंदर होई उठे। निजको इष्टार्थे परिचालना करे आलोचना प्रसंग रे श्री श्री ठाकुर कहउछंती इष्टार्थे परिचालना करबा अर्थ जे मोर भाई सहित कौन प्रकार मनमालिन्य होईछि बा कौनसी तांको मु भल पाए नाही कि से मते भल पांती नाही एटा जो सृष्टि हुए ठाकुर को कथा प्रश्न करा जायछि। आज्ञा गुरु भाई तो समस्ते आप्राणतार समस्ते आप्राणता भाव समस्ते समस्त को भल पाइबा कथा किंतु तांको भितरे बेले बेले अमेल देखा मिले। सेठी ठाकुर कहउछंती एई जो अमेलटा देखा मिले वास्तव रे सेमाने निजको इष्टार्थे परिचालना करंती नाही। मु आज आसीछि धला धोती पंजाबी पिंधि दे आसीछि जे मुठी किछि कथा कहूछि एइटा जे मोर इष्टार्थ परिचालना ता भी मध्य नहीं। इष्टार्थ परिचालना अर्थ से मनीषटा काहाको खराब कहि परिबो नाही, से मनीषटा को केही मध्य खराब कहि परिबे नाही। मनीष जेमिति मु जदी भाई की जदी मु तांकर विरुद्धाचरण करे तांकर कथा गुडाक मते खराब लागबो मु सदा बेले चिंता करिवि ये लोकटा को कटु कथा कहे एवं कौन प्रकार से आघात पाइले मध्य खुशी हुए कौन प्रकार तार विपद आपद आसिले आहरी खुशी हुए। यही कथाटा जेतेबेले मो भितर सृष्टि होउछि ठाकुर कहउछन्ति सेतेबेले तू निजको बुझिउ जे तू इष्टार्थे परिचालना तो निजको करू ना। सहज सरल कथा सेई आघात गुडाक पुनराय मो पाखकु फेरिबो एवं सेई आघात कष्टर मु मध्य अधिकारी हेकी चलिबी। ताहले ए कथा कहिबार उद्देश्य होउची जे घर भितर प्रत्येक निर्जीव वस्तु को आमे उपेक्षा करू जोठी मनीष सुख घर भितर को बसिले सुख शांति आनंद अनुभव करि पारे नाही। घर रे माँ माने विशेष कर जानी थांती ठाकुर कथा कहिसंती जे घर भितर जो जिनिसर जो निर्जीव जिनिस जो जिनिसर जोठी स्थान सेठी जदि ताकू रखा जाए बहुत सुष्ठु सुंदर भाव रे रखा जाए
ताहले से मध्य हमको आनंद दियंती। कहवाक गले पढ़ा घरे जदि आम रोषे करवा टेबुल टा जदि मो ड्राइंग रूम रे न पकेगी बेडरूम रे पकेबी बा गोटे पीढ़ा पटाटा ताकू नहीं कौ जगह रखी ये सब जिते निर्जीव वस्तु गुड़िकार जदि सुपरिचालना न हुए घर भितर जड़े आसिले से केबे हेले स्वस्ति शांति आनंद अनुभव कर जमी आम 50,000 टंकार सोफा पकईचे घर को बसी आसला बेल को कार लुगा पड़ी कार लंगी पड़ी कार पिला खाऊ मुढ़ी गिना पड़ी इत्यादि कथा जिते गृहकर्ता आसु बा केही भी आसु से देखिले प्रथम विरक्त हे ताको देखिले प्रथम विरक्त हे ये घर को पसी आसला पर मनीष स्वस्ति शांति आनंदर अधिकारी हैला कि छोटिया छोटिया कथा ये घरटा को जितेबाला मनीष स्वस्ति शांति आनंद ये घर भीतर को आसिले पाइब यही जिनिस गुड़ाक प्रति स्थिर भाव में दृष्टि देवा पड़े ताहले ठाकुरकर मन लखी श्रीमंदिर भली एटा हम आम ठाकुर मंदिर को जाऊे सेठी आमर गोटे प्रकार वातावरण चालीचलन मंदिर ये धीरे धीरे जीवी ये कौन जिन लगे फूल गचरे हाथ देविनी ये कथाटा आमको मने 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 सब आसे जो मंदिरटा सदाबले परिष्कार परिच्छन्न तार सुष्ठु सुंदरटा जथा जिनिस जथा जगह स्थान पाई थाए बोली मंदिरटा को आमको स्वस्ति शांति आनंद दिए ठाकुर से ही कथा कहते प्रत्येक गृह श्रीमंदिर हो प्रत्येक मनीष रिकन्स्ट्रक्टेड हुंतु ये कथाटा केमिति संभव जदि सेई नमूना सेई मंदिर सेई केंद्र आम पाखे गोटे सैंपल ताकू नेइकरी आम घर गुड़ाक परिचालना करवा दरकार तेबे जाई गोटे मनीष आसीबो घरे सुख शांति आनंद एवं सुंदर भाव से चलिबा पईका तार मनटा स्थिर रहिबो। आउ गोटे कथा जेतेबेले मनीष कौन करे ना प्राचुर्य भितर थाई प्राचुर्य भितर थाई बा बहुत दारिद्रता भितर थाई से कौन करे ना ठाकुर को भजन करे प्राचुर्य और दारिद्रता दीटा भितर फरक होची किछि नाही इष्टार्थ परिचालना करबा पई का प्राचुर्यर परिमाण रे थिबा व्यक्तिटा तार मध्ये आवश्यकता अछि एवं साधारण दरिद्र मनीषटार मध्ये आवश्यकता अछि से दिन जने भाई एमती सत्संग रे सुनुथिले बहुत दरिद्रता अवस्था जहाँ जहाँ मौसा आलोचना करुले मंदिर कथा काठ पाषाण मूर्ति जेते अच्छी समस्त पाखे जाकि मुंड बाड़ेला समस्त पाखे होमयज्ञ कला जे ज्योतिष पंडित जहाँ तक बतैले तार आर्थिक परिस्थितिर उन्नति हेलानी से दारिद्र्य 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 भितर समय कटुला एमती सत्संग रे थरे देखिला ऋतिक दादा आलोचना करुछंती सतनाम ग्रहण कर सद्गुरु ग्रहण कर सतनाम मनन कर आ सत्संगर आश्रय ग्रहण कर एई तीनटा जिनिस कले तोर उन्नति पई तते भाबिबाको हबो नाही ता कथा ठाकुर भाबिबे मनरे तार पसिला कहला एई कथाटा एटी सत नामटा तो मनन करबी आ सद्गुरु तो जीवन रे ग्रहण करबी नामटा तो मनन करबी आ सत्संग तो आसिली सत्संग रे तो बसिली 2 घंटा भलो कथा सुनिली आ पेट भी खाया को मिलिला तेबे यही कथा मु न करिक म आडे साडे काहे की धाउचे यही कथा भाबी कि से दिन से ठाकुरंग पाखरे ये ऋतिक दादांग पाखरे आज्ञा मु सद्गुरु ग्रहण करिबी करिबु ना हां आज्ञा ग्रहण करिबी एवं सद्गुरु ग्रहण करिछि हातरे सत अनुज्ञा उपासना बही ठाकुरंगर फोटो धरिछि सेतेबेले बहुत दिन तळर कथा सेतेबेले कोठाबाड़ी रे घर न थाए सेतेबेले समस्ते ट्यूबवेल फ्यूबवेल टैप फैप ए सिस्टम मध्य सेतेबेले न थाए सेतेबेले जाई कि तार दांडे रे जो पोखरी अछि से पोखरी रे गोड़ धोइकरी आगे सब जानते नहीं गोड़ धोइबे ट्यूबवेल रे गोड़ धोइबे घर घर जारे पहिला पर पसिबे घर भीतर सेही भली जेतेबेले जाईची पोखरी की गोड़ धोइया पईका गोड़ धोइची एवं खसी जाईची गोड़टी भागी जाईची घर को जेतेबेले आसे
ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଭଲ ଥିଲି। ଦରିଦ୍ରତା ମୋ ପାଖରେ ଥିଲା, ଥାଉ ପଛକେ ଗୋଡ଼ ତ ଭାଙ୍ଗୁ ନଥିଲା। ଆଜି ଏଇ ଦୀକ୍ଷାଟା ନେଲା ପରେ, ଠାକୁରଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କଲା ପରେ ଆଜି ମୋର ଏଇ ଅବସ୍ଥା ହେଲା। ସେଦିନ ରୀତିକ ଦାଦାଙ୍କୁ ଡାକିକି ଯୋଉ ପ୍ରକାର ଅସମ୍ମାନ କରିଛି ଏବଂ କଦର୍ଯ୍ୟ କଥା କହିଛି, ଖାଲି ସେ କହିନି, ତାଙ୍କ ପରିବାର ପଡ଼ୋଶୀ ସମସ୍ତେ। ସେଦିନ ସେଇ ରୀତିକ ଦାଦା ଭୟରେ ତାଙ୍କ ଘରକୁ ଆସିନାହାନ୍ତି ଏବଂ ଆସିଲେ ବାନ୍ଧିବି ବାଡ଼େଇବି ଯାହା କଦର୍ଯ୍ୟ କଥା କରିଛି ଏବଂ କରିବା ଭିତରେ ଗୋଡ଼ଟି ଭାଙ୍ଗିଛି ଏବଂ ପ୍ଲାଷ୍ଟର କରିଛି, ଘରେ ଅଛି। ସେ ରୀତିକ ଦାଦା ଠାକୁରଙ୍କୁ ଯାଇ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡ଼ଦାଙ୍କୁ ଯାଇକି ନିବେଦନ କଲେ, ଦାଦା ଏମିତି ଏଇ ଘଟଣା କହିଲେ, ଆଉ ମୁଁ ଆଉ ଭୟରେ ତାଙ୍କ ଘରକୁ ଯାଉନାହିଁ। ସେତେବେଳେ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବଡ଼ଦା କହିଲେ, ତୋର ପ୍ରଥମ କର୍ତ୍ତବ୍ୟ, ତାକୁ ଯେତେବେଳେ ସଦୀକ୍ଷା ଦେଲୁ ତାର ଭଲ ମନ୍ଦ ବୁଝିବା ହଉଛି ତୋର ପ୍ରଥମ କର୍ତ୍ତବ୍ୟ, ଆଉ ତୁ ସେଠିକି ଯିବା ଦରକାର। ଆଉ ମୋ ପାଖକୁ କଣ ଆସିଛୁ? ନା ଆଜ୍ଞା କାଳେ ବାଡ଼େଇବି, କଣ କରିବେ, ଅସମ୍ମାନ କରିବେ, ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଆଉ ଯାଇନି। ନା ଏବେ ତୁରନ୍ତ ଯା। ଏବଂ ସେ କିଛି ଗୁରୁ ଭାଇକି ସାଥିରେ ଧରି, ଭୟରେ କାଳେ ଜଣେ ଗଲେ କିଛି କହିବ, ଗୁରୁ ଭାଇକି ସାଥିରେ ଧରି ଯାଇ ତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଛି। ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ ସେଇ ଭାଇ ଜଣକ ଏଇ ପ୍ଲାଷ୍ଟର ଗୋଡ଼ରେ ଆସି କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଭୋ ଭୋ ହେଇକିରି ଆସି ପ୍ରଣାମ କରୁଛି। ସାରା ପରିବାର ଲୋକ ଆସି ପ୍ରଣାମ କରୁଛନ୍ତି। କଣ ହେଇଛି ତା ଭିତରେ ଜାଣିଛନ୍ତି ନା? କାହିଁକି ଏତେ ବଡ଼ ଯେଉଁ ଲୋକ ରୀତିକ ଦାଦାଙ୍କୁ ଶୋଧୁଥିଲା, ଗାଳି ଦଉଥିଲା, ସେ ପୁଣି ତା ଭିତରେ, ତା ପରିବାର ଭିତରେ ଏତେ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ କଣ ହେଲା? ଆଜ୍ଞା ସେ ରାତିରେ ଯାଇଥିଲା ବାରିଆଡକୁ ପରିସ୍ରା କରିବା ପାଇଁ, ସେଇ ପ୍ଲାଷ୍ଟର ଗୋଡ଼ ନେଇକି ଯାଇଥିଲା ପରିସ୍ରା କରିବା ପାଇଁ। ସାପ ଉପରେ ଗୋଡ଼ ପଡ଼ିଛି ଏବଂ ସାପ ଦଂଶନ କରିଛି, ସେଇ ପ୍ଲାଷ୍ଟର ହେଇଥିବା ଗୋଡ଼କୁ ବାର ବାର ଦଂଶନ କରିଛି। ଯଦି ତା ଗୋଡ଼ ପ୍ଲାଷ୍ଟର ନ ହେଇଥାନ୍ତା ତାହେଲେ ତାର ମୃତ୍ୟୁ ଯୋଗ ଥିଲା। ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଜ୍ୟୋତିଷକୁ ଜାତକ ନେଇ ଦେଖେଇଛି। ଜ୍ୟୋତିଷ କହିଛନ୍ତି ଏଇଟା ମୃତ ଜାତକ, ଏଇଟାକୁ ଆଣିକି ମତେ କଣ ଦେଖାଉଛ? ତେଣୁ ସେଦିନ ଯେ ଆମେ ମାନେ ଯେତେବେଳେ ଠାକୁରଙ୍କୁ ଜୀବନରେ ଗ୍ରହଣ କରୁ, ବିପଦ ଆପଦ ଆମ ପାଖରେ ସମ୍ମୁଖରେ ପହଞ୍ଚେ, ଆମେ ପୁଣି ଭୁଲି ଯାଉ ଏ ଠାକୁର କିଛି ନ ମୋର କିଛି କଲେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସେଇ ଦିନ ଯଦି ସେ ଦୀକ୍ଷା ନେଇ ନଥାନ୍ତା, ସେଇ ଦିନ ଯଦି ସେ ଠାକୁରଙ୍କର କଥାଟାକୁ ନ ଶୁଣିକି ତା ଭିତରେ ମସ୍ତିଷ୍କ ଭିତରେ ପ୍ରବେଶ ନ କରିଥାନ୍ତା, ତାହେଲେ ସର୍ପାଘାତରେ ତାର ମୃତ୍ୟୁ ଯୋଗ ଥିଲା। ତେଣୁ ଠାକୁର ସଦାବେଳେ ଏଇ ଡିପି ୱାର୍କ ମାଧ୍ୟମରେ ହଉ, ଏଇ ଯାଜନ ମାଧ୍ୟମରେ ହଉ, ପ୍ରତ୍ୟେକ ଗୃହକୁ ଏଇ ଭାଇମାନଙ୍କୁ ପଠାନ୍ତି, କିଭଳି ଭାବରେ ସେଇମାନେ ଏଇ ଦୁର୍ବିପାକରୁ ରକ୍ଷା ପାଆନ୍ତୁ, ରୋଗ ଯନ୍ତ୍ରଣାରୁ ରକ୍ଷା ପାଆନ୍ତୁ, ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କ ଜୀବନରେ ଏଇ ସୁଖ ଶାନ୍ତି ଆନନ୍ଦରେ ମସଗୁଲ ହେଇ ରୁହନ୍ତୁ। ସେଇଥିପାଇଁ ତାଙ୍କର ଆଜିର ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବଙ୍କର ପ୍ରଚେଷ୍ଟା ଖାଲି ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଏହା ଥିଲା। ତେଣୁ ଆସନ୍ତୁ ସମସ୍ତେ ସେଇ ଠାକୁରଙ୍କ ସମସ୍ତେ ଆମେ ଗ୍ରହଣ କରିଛେ, କିନ୍ତୁ ନିଜକୁ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ନିଜକୁ ଇଷ୍ଟାର୍ଥେ ପରିଚାଳନା କଲେ ହିଁ ମତେ ରୋଗ ଶୋକ ଦାରିଦ୍ର୍ୟ ଯନ୍ତ୍ରଣା ସବୁଥିରୁ ମୁଁ ଉପଶମ ପାଇବି। ଯଦି ଇଷ୍ଟାର୍ଥେ ପରିଚାଳନା କରିବାରେ ଫାଙ୍କ ଅଛି, ତାହେଲେ ଏ ସବୁ ଦୁର୍ବିପାକ ମୋ ଭିତରେ ସେ ଫାଙ୍କ ଦେଇ ପ୍ରବେଶ କରିବାର ପ୍ରକୃଷ୍ଟ କଥା। ତେଣୁ ସମସ୍ତେ ଇଷ୍ଟାର୍ଥେ ନିଜକୁ ପରିଚାଳନା କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଏବଂ ଶେଷରେ ସେଇ ଉତ୍କଳ ଭାଇ, ସେଇ ଜଗବନ୍ଧୁ ଭାଇ, ତାଙ୍କ ସପରିବାର ସପରିଜନ ଏବଂ ଏ ଗୃହର ଦୀର୍ଘସ୍ଥାୟୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କ ଚରଣରେ ପ୍ରାର୍ଥନା କରି ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ରଖୁଛି। ବନ୍ଦେ ପୁରୁଷୋତ୍ତମ। ଆଜିର ବ୍ଲଗ କଥା ଆମେ ଦେଖିଲେ କେମିତି ସଦା ଭାଇଙ୍କର କେତେ ସୁନ୍ଦର ଯାଜନ, ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି କ'ଣ ଲାଗିଲା ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାଇବେ। ପୁଣି ଦେଖା ହେବ ଗୋଟେ ନୂଆ ବ୍ଲଗରେ ରହୁଛି। ଆପଣମାନଙ୍କ ପ୍ରିୟ ଦେବରାଜ ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।